समिति वाला मन चॉकलेट पानी, मैदान पूरा गंदा हो गे, चुना उना मारो। हैं? पिये ल गे समिति वाला मन, आन साल मत करहू अइसन कबड्डी भैया, मैं नइ आंव। सुनत हस जी? का होगे? तैं मोला गाना सुनाए ना? हाँ। कितना सुंदर लगिस हे। अच्छा। वैसे तोर नाम का हे? आखिर मोर नाम जान के का करबे? चटनी डारही बेटा, चटनी रे। बुआ जी, जब गाना अतिक सुंदर हे ना, हाँ। कम से कम नाम तो याद रही ना। अच्छा, तैं मोर नाम तो पूछत हस, मोर नाम तो राकेश हे, राकेश। वाओ, कितना अच्छा नाम है जी। अच्छा, तैं मोर नाम तो पूछ डरे, पर तोर का नाम हे? अच्छा। हाँ। तैं मोर नाम ला नहीं जानस? नहीं तो। अजी कहा लागे गांव के सरपंच की बेटी। अच्छा। मोर नाम तो माला हे। अरे बाप रे। ओ, ओकर माला नाम हे रे। आज पहाती 4 बजे उठबे बेटा, अउ बढ़िया नहा धो लेबे, अउ सुंदर अकन ले एक ठन माला ल टोंटा म रोबे, अउ एक ठन ले ए हाथ में धरबे, एक ठन ले ए हाथ में धरबे, अउ चालू करबे, माला तेरे नाम। हमला का करना हे रे बाबा, पिक्चर अभी बाकी हे, कलेचुप लुका के देखना हे। चलन दे। ए जी राकेश। का होगे? सुन ना जी। हाँ। मैं तोर जब से गाना ला सुने हों ना। अच्छा। अउ तोला जब ले देखे हों ना। हाँ। तब ले अइसे लगथे। कइसे? अइसे लगथे कि मोला तोर संग प्यार। नहीं रे बाबा, नहीं। हे भगवान, ये लड़की कइसे कइसे बहके बहके से बात करथे? शायद ये लड़की पागल हो गे। सुनत हस माला, ये मोला तो प्यार व्यार के चक्कर में नहीं पड़ना हे। वो राकेश, मैं सच कहत हों राकेश, मोर भरोसा कर राकेश, मोला ना तोर संग सच्चा प्यार हो गे राकेश। अरे रोगहा, चिटियाहा, चिरकुट नहीं तो, चिरहा चिरहा पहिने के ठन काटत में लगे तेला देखे रहो डाल, जेवनी डाल, अउ लॉटरी लगबे करत हे, त अइसन पासा ल ये ह खतम करत हे, है नी? कतना ओरिजिनल मिलत तेला पता नहीं हे। 50 एकड़ वाला हरे, एक झन टूरी हरे, अउ लग्गा कोनो लग गे, त ये टूरा को 100 एकड़ वाला बिना नहीं देंव कहे। अउ एती तो फ्री में मिलत हे, है नी? मोला का करना हे रे बाबा, कलेचुप लुका के देखना हे, कथा के माध्यम से नीचे चौपाई में पिक्चर अभी बाकी हे। चलन दे। सुनत हस माला। हाँ, राकेश। अरे तैं तो अइसे सहज कहत हस कि तैं मोर से प्यार करथस, पर माला, अरे पेड़ के पत्ते गिरते पर उठाता है कोई कोई। हाँ? सुनत हस माला। हाँ जी। अरे पेड़ के पत्ते गिरते पर उठाता है कोई कोई, अरे यूं तो प्यार सभी करते हैं पर निभाते हैं कोई कोई। सुनत हस राकेश। का होगे? अजी दिल के बाजार में दौलत देखी नहीं जाती राकेश। अच्छा। अजी दिल के बाजार में दौलत देखी नहीं जाती राकेश। हाँ। और चीज अच्छा हो ना तो कीमत देखी नहीं जाती राकेश। लिख रहा था पेन से स्याही अटक गया। जी हाँ, लिख रहा था पेन से स्याही अटक गया। अब ये सरपंच के टूरी कंधियारा टूरा सन भटक गया। मोला का करना हे रे बाबा, कलेचुप लुका के देखना हे, कथा के माध्यम से नीचे के चौपाई में पिक्चर अभी बाकी हे। देखा तो चलन दे। ए राकेश। हाँ। सुनत हस राकेश। हाँ। अब की बार तैं मोर प्यार ला स्वीकार नहीं करबे ना। अच्छा। ते सामने जो झाड़ दिखत हे ना। अच्छा। मैं तोर नाम से फांसी लगा के। देख तो भगवान, अगर ये लड़की प्यार ला मैं स्वीकार नहीं करहूँ तो लड़की मोर नाम से आत्महत्या कर लिही। पर भगवान, ये लड़की अगर मोर नाम से मर जाही तो मोला तो कलंक लग जाही। पर माला, सुनत हस माला? हाँ जी। अरे मैं गरीब घर के लइका हूँ, न तो मोर गांव में घर हे, न तो खार में खेत हे। अरे एक एक दाने के लिए मोहताज होना पड़ जथे। सुनत हस माला? राकेश। जइसे धरती अउ आकाश के मिलन नहीं हो सके ना, वइसे तोर अउ मोर मिलन नहीं हो सके। सुनत हस माला? अरे पेड़ के पत्ते हिलते हैं पर हवा हिला देती है। अरे पेड़ के पत्ते हिलते नहीं, हवा हिला देती है। अरे हम जैसे लड़के बिगड़ते नहीं, तुम जैसे बिगाड़ देती है। राकेश, सुनत हस राकेश। हाँ। अजी फूल तो हजारों लेकिन गुलाब जैसा नहीं राकेश। अच्छा। अजी फूल तो हजारों है लेकिन गुलाब जैसा नहीं। हाँ। और लड़के तो अनेकों है राकेश, लेकिन आप जैसा। अरे पान में मसाला नहीं तो चुचरमेंट क्या करेगा? जी हाँ, पान में मसाला नहीं तो चुचरमेंट क्या करेगा? और इन दोनों का प्यार है तो ये टेटकू क्या करेगा? इसलिए नीचे चौपाई में कथा के माध्यम से, पिक्चर अभी बाकी है, चलन दे। ए राकेश। हाँ। सुन ना जी। का? अब की बार ते मोर प्यार ला स्वीकार नहीं करबे ना, ते गांव के बीच बस्ती में जाके बता दूं कि राकेश नाम के लड़का ना, हाँ। मोला जबरदस्ती खेत खार में छेड़त हे। अरे बाप रे, हे भगवान, आखिर ते मोला कौन से रास्ता बला के खड़े? अगर ये लड़की के प्यार मैं स्वीकार नहीं करहूं ना, गांव बस्ती में जाके हल्ला पार के कही कि राकेश नाम के लड़का बीच खार में मोर साथ छेड़खानी करत रहिस कहिके। अब ये बात ला कोनो गांव वाले मन जानही या एकर बाप जानही, या तो मोला गांव से निकाला करवा दिही, या फिर जान से मरवा दिही। पर नहीं दोस्त, जब से लड़की ला देखे हों ना, तब से मोर मन में कहीं न कहीं कुछ कुछ होवत हे यार। यहाँ दे, देखत हस, चिरहा चिरहा ल पहिने हे, ओतिक बेर ले, नहीं रे बाबा, नहीं, मोला यार प्यार के चक्कर डर लागथे। अभी का कहत हे, जतिक बेर ले टूरी ल देखे हों, ततिक बेर ले मोला कुचुर कुचुर होवत हे गा। तोला कुचुर कुचुर होय, चाहे कचर कचर होय, मोला का करना हे दादा, चुपचाप देखना हे, पिक्चर अभी बाकी है, चलन दे। सुनत हस माला? हाँ, राकेश। माला, ते मोला अपन प्यार के जाल में फंसात हस, पर देख, कोनो ये गरीब के मया ल खिलौना समझ के खेल तो नहीं देबे ना? कहीं ये गरीब के प्यार ला पाके छोड़ तो नहीं देबे ना? पानी रे पिए, पियत भर ले। घोरारी वाले ल पिए नशा के होवत ले, अउ कार वाले ल पिए उंडत गिरत ले, तुंहर मुंह में कीरा परे रे, बिहनिया होवत ले रे। हमला का करना हे रे बाबा, तुमन कहीं ल पियो, हमला कलेचुप मेड़ कोधा म लुका के देखना हे। पिक्चर अभी बाकी है, तहू मन देखो कथा के माध्यम से नीचे के चौपाई में, चलन दे। ए माला, सुनत हस, जब से तोला देखे हों ना, हाँ? तब से बस मोला तोर सन आघू मा बइठार के देखत रहितों तइसे लगथे। बस तोर सन मीठ मीठ गोठियात रहितों तइसे लगथे। पर का करूँ माला, सुन ना, जब से तोला देखे हों ना, मैं तोर दीवाना हो गेंव। सुनत हस माला, तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के वो मोर मैना, मोर दिल मा कुछ कुछ होथे। ए माला, तोर संग मोला प्यार हो गे वो। माला, तोर संग मोला प्यार हो गे। यहाँ देखे, आजकल के माहौल कइसे चलत तेला। कॉलेज जात हन, कॉलेज जात हन कहत, काल करा दुख खाही मन ह। कहाँ कॉलेज जाही? इही कॉलेज ताय। गांव गांव होत गा ए घटना। काला बताओं, मोला का करना हे रे बबा, है नी? कलेचुप में गोदाम लुका के देखना हे, पिक्चर अभी बाकी हे, है नी? तहू मन देखो, कथा के माध्यम से नीचे चौपाई में चलन दे। सुनत हस राकेश? का होगे? का तोर कर इही एक जोड़ी कपड़ा हे? अरे पागल, मैं गरीब घर के लइका हूँ, मोर कर का हो सकथे? बस यही कपड़ा ल फिर से साफ करथों, सूखे के बाद में फिर पहिर लेथों। अउ नहाए के बेर कइसे करथस? सुनत हस राकेश? हाँ। ए दे जी, मोर माँ ह ना मोला 10,000 दे रहिस हे। अच्छा। 5,000 खर्चा होगे, 5,000 रुपया मोर कर हे राकेश। हाँ। ये 5,000 रुपया ला ते पकड़, अउ कल ना यही बेरा में मोर संग मिले बर आबे ना, नवा जींस, नवा शर्ट पहन के ना, यही कर आबे राकेश। माला, हाँ, ये तो राकेश। 5,000 के कर्जा ल मैं छुटाहूँ तो छुटाहूँ कइसे? वाह पगला, हाँ? ते मोला कर्जा समझथस राकेश? हाँ? ये कर्जा नोहे राकेश। तो? ये तो मोर प्यार के निशानी हे। ए माला, हाँ जी। सुन ना, मोर माँ मोर इंतजार करथे, जात हूँ, बाय माला। का होगे? सुन ना जी। हाँ? ते इहाँ ले चल देबे ना? हाँ। त नहीं त सूना सूना लगही राकेश। त तोला का लगथे? मोला जाए के बाद का मोला अच्छा लगही? नहीं माला, मोर मन ह तो नहीं रही, पर का करों, मोर माँ हे ना, मोर इंतजार करत होही। जात हूँ माला, बाय माला। माला। हाँ राकेश। जाए बर तो जात हूँ कथों, पर मन ह ना तोरे डहर आ जाथे, मोला इहाँ ले जान नइ भाथे। बस अइसे लगथे कि मैं दिन भर तोर सर गोठियात रहिथों। अरे पगली, जब से तोर से मिले हों ना, हाँ? ना तो मोला कुछु नइ सुहाथे। बस 24 घंटा तोरे सन बात करत रहिथों, तोरे सन गोठियात रहिथों, तोला आगू म बइठार के देखत रहिथों। अरे जाबे जा ना रे। सुनत हम एक तो रखवार लगे हन, सबो करपा मन ल रमजाथों घोलन घोलन के। सुनत हस माला? हाँ, राकेश। ये तो रूप हे ना, तोर मोर मोही डरिस, तोर मोहनी सूरतिया मोर मन मा बस गे हे माला। हाँ। ए माला। हाँ जी। सुनत हस माला, कहीं तो मोला भुला तो नइ जाबे ना? वाह पगला, का तोला मोर ऊपर भरोसा नइ हे ना? सुनत हस माला, जाए के तो मन नइ करत हे, पर जाओं ते जाओं कइसे? माला, ए माला, जब से तोर से मिले हों, मोला कुछु नइ सुहात हे। कोई ना कोई तो बता माला, मैं करों ते करों का? राकेश, जस तोर हाल हे ना राकेश, वस मोरो हाल हे राकेश। अच्छा, सच कहत हस? सच में राकेश। ए माला। हाँ जी। सुन ना। हाँ। तोर मोहनी सूरतिया हा वो, मोर नैना मा समा गे। गोरी मैं दीवाना हो गेंव, मैं दीवाना हो गेंव तोर। मैं दीवाना हो गेंव, मैं दीवाना हो गेंव, मैं दीवाना हो गेंव, मैं दीवाना हो गेंव। मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया। मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया। ये देखो, प्यार करे में कतेक फायदा हे तेला। टूरा हा के ठन कांटा पिन लगे रहा के कुर्ता में। चिरहा चिरहा पहिने हे अउ भकरस ले टूरी 5000 पइसा दे दिस। हैं? तुहरो गांव में अलवा जलवा 5000 वाला नी कहंव, 500 वाला कानी खोरी मिलही त काली मोरो बर बिदा कर दूहू तो महूं लेग जतेंव उसने। अलवा जलवा भात रांध के देतिस कथंव। मैं दीवाना हो गेंव वो रानी, मैं दीवाना हो गेंव। हाँ, टेटकू। वाह, राधा स्वामी बहन जी। राधा स्वामी, कस रे? ओए। मैं देखथंव बहन जी सही रे। हैं? कइसे गा? अरे बाबा, ये बइठे ना लेडीज ना, ये मन ला राधा स्वामी बहन जी अइसे कथे। अउ ये भैया जी बइठे ना, ये मन ला भैया जी राधा स्वामी अइसे कथे। वाह। त? सरसंग में ओ दिन गे रेहेन नी। हाँ। त एक झन डोकरी नी। हाँ। एक झन डोकरी ल राधा स्वामी बहन जी किहिस। हाँ, त बने किहिस त का? त महूं त बने केहेंव का जी? कोन ला कहे तें हा? तोला गा। मोला कइसे कहे तें हा? राधा स्वामी बहन जी। ओसन नी बने? नी बने ओसन हा। राधा स्वामी भैया हो। वो भैया हरे मन हा। आय? राधा स्वामी बहन जी कथे मन ला। ये मन हरे भैया जी, सुने? उल्टा पुल्टा हो जाथे। अउ बने बने टेटकू? एकदम मजेदार। अरे वाह। अरे का पास आज भारी खुश हे रे। वाह। अरे तोला, अरे का मिल गे तोला, भारी खुश हो गे। अरे तहूं सुनबे, तहूं खुश होबे। अच्छा? वाह, भारी मजा गा। का बात हो गे तेमा? जब ले अरे, का हो गे रे? जब ले मारे तैं तिरछी नजर, सुन्ना लागे ये घर अउ दुआर। हाँ। जब ले मारे तैं तिरछी नजर, हाँ। सुन्ना लागे ये घर अउ दुआर। मैं दीवाना हो गेंव, रानी तो दीवाना हो। टेटकू भाई, कस रे? ओए। ये गाना ते कहाँ सुन डरे रे? रेडियो में। अरे हमरो घर तो रेडियो हे तब। तुंहर रेडियो भोंगरा पर गे। ये देख रहे रे? तब। का ये आकाशवाणी रायपुर से प्रसारण होथे? नवा ठेसन खुले, नवा ठेसन। दिल्ली दूरदर्शन। नोहे, खाट ठेसन। खाट ठेसन। ओ, रंग रंग के गीत। हाँ। रंग रंग के संगीत। अच्छा। हमन तो कम घोंडेन गा। हाँ। उहाँ त कई घर के करपा नी बाँचे। ऐसे का? जब चलथे रैपिट्टा ते। हाँ, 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 हाँ। ओ, भइगे। ओ हो। बेलन गाड़ी हे। टेटकू, ओए। ये गाना सुना ना बेटा। हाँ। ये गाना में खुश होकर के मैं तो 500 रुपया अउ 5 कट्टा तोला धान देवत हँव। 500 दे, घोरारी जाहूँ। काबर? घोरारी जाहूँ, घोरारी। अरे घोरारी जाबे तो है। एको दिया। 500 रुपया बर तोर बाई ल भेज देबे अउ 5 कट्टा धान ते ले जा। बेकार होगे। अउ सब काम धाम बढ़े चलत हे ना? चकाचक। ऐसे का? ले ठीक हे। तोला कोई टेंशन नहीं। हाँ, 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 हाँ। दा। ले घर में आए हँव। माला के माँ कोन जनी कहाँ हे ते? ये माला के माँ। भाई, का होगे मालक बाबू? कहाँ गे रहे ते हा? एक कनिक नी देखत हस, अब्बड़ चिल्लत हस। वाह, दरवाजा खुला हे, कुकुर माकर आही तब? सुनत हस? हाँ? रोज दिन के आलू चना खवई म असकट लाग गे रिहिसे। बेटा। गैस होत, गैस होत। ता यदि हमन बखरी जाने हे भुवानिया। हाँ। ए, मही भाटा या। अच्छा, हाँ, हाँ। उहिला मसूर साग रांधहूँ कहिके रे। ऐसे। अउ देख, लदबेदहा रांधबे ते भाई, हैं? आई त मोर रंधई म कहीं कमी रथे? नहीं, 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 नहीं। अरे, स्पेशल रांधथस न ते। ये माला के माँ। हाँ? ते मैं दिखथँव, अउ हमर बेटी अभी तक कॉलेज से नहीं आए वो। आई, आन दिन हमर बेटी अतिक बेले आ जाए। हाँ। अउ ओकरे च रद्दा ल महूँ देखत रहेंव या। हाँ। तोर बेटी के अभी पेपर चलत, पेपर चलत। माला में, माला तो मैं नवा लेहूँ कहिके आए। नवा लेवत हस। वाह। तीत कहे हस नी लेवँव कहिके। वो देखे। मोला लगथे ओकर बर नवा स्कूटी मत लेव। वो पुराना ल 15 दिन के 15 दिन सर्विसिंग करा करा चलाथे। उही म चलन दे अभी। मोला सहीच में लइका के स्कूटी खराब होगे तइसे लागत हे। भइगे, ऑटो सेंटर में होही तइसे लागथे। आयल चेंज करवात होही अभी। निच्चट अटियाहा तास कौआ, मानस नहीं कहीं बात ला। काला? काला कहा वो था? जावत हे बे। माला? ये कहते भर आगे वो। हाँ बाबूजी। कैसे बेटा? 1 घंटा होगे छुट्टी होय, अभी आथस ते हा कॉलेज से? ओहो बाबूजी, मैं आज के बाद कॉलेज नहीं जाऊंगा। काबर? देख ना, मोर स्कूटी खराब हो गे रिहिसे, पैदल पैदल आथों, एकदम थक लग गे बाबूजी। आहा, एकर स्कूटी खराब हो रहिस, एकर स्थिति खराब हो रहिस, ओला त हमन जानत हन। मोला, मैं तोला बोले रहेंव ना कि तोर बर नवा लुहूँ, ऐसे कहिके होते कि नहीं बाबूजी, मोला अच्छा लगथे, ऐसे कहते हैं। नहीं बाबूजी, हाँ? मोला उहीच स्कूटी चाहिए बाबूजी। अच्छा, पढ़ाई कैसे चलत हे बेटा? मोर पढ़ाई तो एकदम मस्त चलत हे बाबूजी। चकाचक। ठीक है, देख बेटा, एक तो मोर एक झन औलाद हे रसमाला। हाँ बाबू। पढ़ाई में टॉप आबे ना? पहला ही तो टूरी हे। सुने नहीं, काकर बेटी हरे? सरपंच के बेटी, जैसे कही माला, माला के माँ। हाँ? ये दे अभी मुख्यमंत्री बने हे ना विष्णु देव साय, जतना गांव गांव में सरपंच हे ना, ओकर मन के मीटिंग रखे रायपुर में। मैं रायपुर जात हूँ, हो सकथे 2 दिन लगही, 4 दिन लगही, घर संभाल के रख देते हैं। आई त तोर जाना एकदम जरूरी छे। अरे भाई, सरपंच हरों, मुखिया हरों तो का नहीं जाहूँ मैं वो। मैं ऐसे कहत रहेंव मालक बाबू। कैसे? महूँ एको घाव रायपुर ला देखे नहीं हों, ते महूँ लेग जतेस का कहत रहेंव यार। माला के माँ, मैं तोला संगे संग में कहाँ फिरहूँ, हैं? हाँ, माला के छुट्टी हो जाही ना, ओकर बाद मैं तोला लेगहूँ। अब तीनों झन जा करके 15 दिन हमन घूम के आबो ना। ले बन जाही मालक बाबू। अउ कहीं मंगाबे का, मंगा लेते हैं। आई मोला कहीं मंगाबे त मंगा ले मालक माँ कथस। हाँ? मोर कर तो सब्बो जिनिस हाबे मालक बाबू। अच्छा, बोले। फेर ते लहुच कथस नहीं हे। हाँ, हाँ। त मोर बर 40-40 तोला के लच्छा लाबे हो। ऐसे का? हाँ। मालक माँ, हमारा का चीज कमी हवे? ते तो 40 के ना, 50-50 तोला के तोर बर लच्छा लाने हमें। सुनत हस मालक बाबू? हाँ। ओ लच्छा ल ते लाबे नहीं हे। हाँ। तन ओ लच्छा ल पहिर के हाँ। ईरन चिरई बस्ती में वो। अच्छा। मार। हव, 40-40 तोला के लच्छा ल लही, तहन पहिनही अउ रनचिरई बस्ती मार रेंगही, तभे रामचिरई के मन जानही भाठा गांव के सरपंच के डौकी के। का गोठियाथे रे? ठीक मालक, मैं तोर बर ले आनो हे। ए माला। ए बेटा, मैं जात हूँ रायपुर, तहूँ कहीं मंगाबे का वो? अच्छा बाबूजी, हाँ। ते रायपुर जात हस ना? हाँ, हाँ, हाँ। मोर बर कुछ नहीं बाबूजी, हाँ। एक ठा टू पीस ले आबे बाबूजी। काला? To piece. To piece, वो अतकी दूर हे, वो अतकी दूर हे वाला वो? हाँ बाबूजी। हाँ, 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 हाँ। वो बड़े हो जाही, नाचत नहीं बने खार खेत में, छोटे वाला लाबे। अतका दूर वाला, अतकी दूर वाला। एक काम करना बेटा, ये गुंडरदेही नजदीक हवे, ते छुट्टी के दिन ना तोर मनपसंद के ले ले बेटा, बड़े बड़े दुकान उहिंचे हे वो। ओहो बाबूजी, हाँ। ते गुंडरदेही से ले लेबे बोलथस, मोला गुंडरदेही से सामान नहीं चाहिए बाबूजी, मोला तो सिर्फ रायपुर से ही सामान चाहिए। हाँ, ठीक है ना। लोकल सामान के इस्तेमाल नहीं करे तोर टूरी ह, एकदम ओरिजिनल वाला हरे। काबर कि मोरे घर औलाद हरस ना, ठीक है बेटा, मैं ले आहूँ। अउ देख भाई, पढ़ाई ठीक से करबे ना। हाँ बाबूजी। ए टेटकू। काय भौजी? ए! अरे सरपंच साहब, काय गा? टेटकू, ओए। मैं जात हूँ रायपुर। कोन जनी 2 दिन लगही, 4 दिन लगही, 8 दिन लगही, तोला संभाल के रखबे। का जती बर रायपुर जात हैं? ए भैया, मीटिंग रखे ना गा। कोन हे जी? अरे विष्णुदेव साय हे जी। कहीं गोबर ओबर के घोटाला? ए! वो बघेल के जमाना में से सुने। मैं कथों हिसाब ले बर तो नहीं बोला? हाँ, मीटिंग रखे हे, जात हूँ मैं, हाँ। अच्छा। अउ देख, गाँव संभाल के रखबे बेटा, हैं? अरे हमर रहत ले तोला का चिंता? अउ ते कहीं मंगाबे का मंगा ले। या दादा, ये जन्मदिन के कंजूस आदमी, बनिहार ल तियार देबे टेटकू, 20 झन तियार देबे नी, त 5 रुपया के चॉकलेट ल घलो नहीं देगे, 4 आना वाला ल। कंजूस अदक। फिर आज एकर दिल में कैसे आइस ते वहाँ कहीं मंगाबे का कहा दे, ऐसे चीज मंगाहूँ नी, रायपुर ले लात मत बने। ए गा! का हो गे? ते ह मोर बर रायपुर ले नी। हाँ। चीला रोटी लाबे। काला? चीला रोटी। चीला रोटी कथे? रायपुर जात हूँ, राजधानी, कोन जनी के दुकान मिलथे चीला रोटी ह? अरे मिठाई विठाई मंगे त रे। कैसे बात करथस? अरे। वो चौक चौक में मिलथे। का हरे? ऐसे लंबा गैस जलत रथे। हाँ। अउ यहाँ लाम के तावा रथे ऐसे। अच्छा। ऐसे पोतनी में सरेरथे। हाँ, हाँ, हाँ। पानी ल करके गा। हाँ, हाँ, हाँ। अउ अतका जन गोल वाला कटोरी में डूमथे। अच्छा। अउ ऐसे तीन घाव ठोंकथे। हाँ। अउ मार हला के हाँ, हाँ, हाँ। घुमाथे। हाँ, हाँ। ओकर ऊपर में तेल डारथे। हाँ। तहन आलू के फदफदा ल चुपरथे। हाँ, अच्छा। तहन कुम्हड़ा साग सन देथे ते वाला गा। वाह, डोसा ल कहे रे। डोसा। डोसा नहीं कहे, वो डोसा कथे ओला। उही ल लाबे। वाह, ये जामगांव मिलथे रे। जामगांव मिलथे। तब? अरे कहीं पहने ओढ़े के मंगाता तो रे। पहने ओढ़े के? हाँ। एक काम करबे। का? हमर घर बाई बर थ्री पीस ले आबे। ये थ्री पीस कथे, मोर बेटी माला टू पीस मंगा हे। अतकी दूरिहा ले। ये थ्री पीस काला कथे? टू बाद थ्री। त काला कथे ओला? ओकर ले बड़े वाला। बड़का वाला? अरे दादा, हाँ। कते डहर बुढ़ात हस कथों? अरे हमर घर बाई बर लहंगा छाया। एकर बाई बर में रायपुर ले लहंगा हम दे के रखल ला, हैं? त तोला लाए बर शरम लागही, हाँ। त रायपुर ले पहिन के आ जाबे। पहिन के आ जाबे का? देखो दिया, तोर बाई बर लहंगा चाहिए तोला ना, तोर बाई भेज देबे हमर घर, सरपंची से मांग ली 150 रुपया अउ विमल के पहिन के जाई, चल दी वो। सुने, अउ देख बेटा, मैं जात हूँ, गाँव ला संभाल के रखबे ते, हैं? अरे हाँ ना। ऐसे का? ते जा ना। Yes, I am going. You are going to Raipur. Yes, I am going to Raipur because there are some work. You don't. Not गोटी माटी suffering from fever. बात करता है। चल या। तहू मन बड़ चालू हो। कतिक बेर अगुवा गे हो, मैं ह संघरा जाबो कहिके बताए रहेंव तुमन ला। आज तो शूटिंग में शेरी देवी अउ अमिताभ बच्चन अवइया हे, है नी? चलो बबा, पहले जाके पोता जठा के बैठबो। यहाँ दे पूरा टंडन परिवार आके बैठ गे हे, हम ही पसवा गे। चिटकी अंजोरी निर्मल छैया, चिटकी अंजोरी निर्मल छैया, गली गली बगरावय वो कोठी के चंदा, ये दे, ये दे दीदी वो कोठी के चंदा, ये दे, ये दे भैया का कोठी के चंदा, मोरे गाँव मा। चिटकी अंजोरी निर्मल छैया, निर्मल छैया, गली गली बगरावय वो कोठी के चंदा, मोरे गाँव मा। बिल्कुल शांतपूर्वक बैठना है। आज के शूटिंग कैसे होथे तेला आराम से देखना है, है ना? चल संगवारी, मोर राकेश ले ना इही बेरा बुलाहूँ, पता नहीं ये पगला कतका समय आही ते, का पता वो ओती इंतजार करत होही। चल, ओकर आए से पहले मोला चलना चाहिए। पल मेरे होठों पर तेरा ही बस फसाना है, हर पल मेरे होठों पर तेरा ही बस फसाना है। कहने वाले कहते हैं, ये कोई प्रेम दीवाना है, ये कोई प्रेम दीवाना है, ये कोई प्रेम दीवाना है, ये कोई प्रेम दीवाना है। हर पल मेरे होठों पर तेरा ही बस फसाना है, हर पल मेरे होठों पर तेरा ही बस फसाना है। कहने वाले कहते हैं, ये कोई प्रेम दीवाना है, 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 ये कोई प्रेम दीवाना अरे दादा रे, यहाँ देखा तो, टूरी टूरा मन तो आज चिन्हात नहीं हे। हैं? कहाँ चिरहा चिरहा कांटा पिन वाला ल पहिने रहिस हे, यहाँ डहर कांटा पिन लगे रहय नहीं। अब 5000 ला पइस तहन बकबकी डांटे हे ला। नवा जूता, नवा जींस, वह जैकेट वाला कुर्ता, चैन पट्टा वाला घड़ी, वह चश्मा लगा हे बेटा, चश्मा, वह हथेली मन में काय हुड़े से हे। 5000 मिले हे ना, इहिल के झोलटू ल मिले गाँव, तब कहाँ कहाँ जाओ, झोलटी ल मिले सुमो, तब कहाँ कहाँ घूमो। हमला का करना हे रे बबा, कलेचुप देखना हे लुका के, तहू मन देखो कथा के माध्यम से नीचे के चौपाई में चलन दे। अरे राकेश ते? हाँ? सच में पगला, मैं तो ओला पहचान नहीं सकत रहे हूँ। अच्छा। बताओ राकेश। का होगे? देख, ये ड्रेस में ना कितना सुंदर लगत हस राकेश, सच में। भगवान की कसम, बहुत सुंदर लगत हस राकेश। अच्छा। सुनत हस माला? हाँ, राकेश। अरे ते मोला सुंदर लगत हे कथस, अरे मोर से ज्यादा सुंदर तो ते खुद लगत हस। चल पगला। देख ना, अरे तोला देख के चंदा घलो हा लजा गे। ए माला, तोर चंदा जैसे चेहरा, वा मोहा गे हों। तोर गुरतुर बोली। मोला भा गे हे वो, मया वाले तोर मया मा मोहा गे हों रे, मया वाले तोर मया मा मोहा गे हों रे। तोर चंदा जैसे चेहरा मा मोहा गे हों।